माँ, तू क्यों करण लाग रही है ये सब? बहुत बड़ा पाप लागेगा तेरे। तने दो बार तो पहले ही करवा दिया और ये फिर तने सफाई करवा दी। माँ। सुण ली तेरी पचोल मन्ने, खड़ी होके अर काम संभाल ले। माँ, नू बता, छोरी होणा के पाप सै? हाँ, पाप सै, कुरड़ी का धन सै वो, मन्ने ना सुहावे। माँ, तू भी तो एक छोरी सै। अरे, तू ही मेरा दर्द ना समझेगी तो कौन समझेगा? तो फिर छोरी नै आड़े काढेगी? मन्ने तो पोता चाहिए सै, इस घर का वारिस चाहिए सै। अर छोरी तो नाम ना, ना चाल्या करे, छोरी तो कुरड़ी का धन हो सै, ब्याही अर पराई होई। पर जे माँ छोरा हुआ ही ना तो? नू किस तरह बोलै सै? अर क्यों कोनी होगा? होगा छोरा, अर मन्ने छोरा ही चाहिए सै। माँ, ये मेरे हाथ में थोड़ी ना है, ये सब तो भगवान की देन है। भगवान की मर्जी ना चाले, मर्जी मेरी चालेगी। अर मन्ने कित्ते भी जाणा पड़ियो, ओड़े जाऊंगी मैं। स्याणे के, टोणा टोटका, जड़ै भी बतावेंगे, ओड़े जाऊंगी, हद पार करूंगी चाहे, लेकिन मन्ने पोता चाहिए सै। माँ, तू चाहे किम्मे कर ले, पर किस्मत की लकीरां ने कोई ना मिटा सके। जो मेरी किस्मत में है ना, वही मिलेगा। न्यू मुंह ने फुलाए तै काम ना चाले, खड़ी होके ना अर काम कर ले। आप तै ना बणे यो काम, अर तेरी नौकरानी ना लाग रही मैं। माँ, काम करण की हिम्मत हो जब तो उठूं ना। क्यों, टूट गए? के हो रहा इसा? बढ़ाण नै तन्ने पूरा पट्ठे जामी सै। माँ, इब भी टाइम सै, समझ जा। कोना समझूं। मन्ने ना ज्ञान सिखावे। इस तै पहली मैं तेरै मार दूं तो खड़ी हो ले। माँ, कम से कम इस घर के बारे में तो सोच ले। घर के बारे में सोचूं हूँ ना, जिबे कहण लाग रही हूँ। अर उस गुल्लू की बहू ने देख ले, तेरे तै पाछै आई थी, दो छोरे होगे। मेरा के जी कोनी करदा पोता खिलाण नै? माँ, के बोलण लाग रही है? रीस होया करे काम की, खाण पीण की, पहरण ओढ़ण की, इन चीजां की कोई रीस होया करे? के कह सै? खाण पीण की रीस होया करे? दाऊ हो सै रीस, अर क्यों ना करूं मैं? गाम में सै ना ताने मन्ने सुणे सै, कुएं पर चली जाऊं तो, जोहड़ पर चली जाऊं तो, अक 5 साल होगी बहू ने, भूंड ते ही कोनी होया। माँ, किमे होण दोगी जब होवेगा ना। क्यों? मैं के नाटूं हूँ? ले सै टिंगरी, ले सै टिंगरी, इसका टप्पा छोड़ेगी कोनी, है मनहूस है। माँ, जिसा तू मेरी गैल करण लाग रही है ना, एक बार ठंडे दिमाग तै सोच के देख, जे मेरी जगह तू होती तो? तो के? तेरी जगह मैं थी, मेरी सासू ने भी रोज न्यूए थी, अक पोते दे, पोती ना चाहिए। मन्ने भी तो दिए हैं ना दो पोते, तो तै भी दो पोते दे मन्ने जाम के ने, जिद मेरे कालजे में ठंडक पड़ेगी, इतरा ना पड़े। माँ, घर में दूसरी बहू भी है, उसके हो जाएंगे पोते, और जब मेरे छोरी होगी तो कौन सी? मैं न्यू कहूं सूं छोरी का तो नाम ए मत लेवे उरे, ठीक सै? माँ, छोरा होवे कोनी, अर छोरी थम होण दो ना। हाँ, तू राम तै मिल के आ रही सै, तन्ने बेरा सै, अक छोरी होगी, अड़ै छोरा कोनी होवे। छोरी की तो अड़ै छोरी भी ना पड़न द्यूं, तै तो होण की बात करे सै। अर खड़ी होके ना काम कर ले, हो ली भतेरी, चल, हो ले खड़ी। ले सराणा तीसरे दिन आके सो ज्या सै, मेरा न्यू हो रह्यो सै, मेरा न्यू हो रह्यो सै। हो रह्या सै, तेरा काम तै बचती। मैं सुआऊंगी इस ना सेज के ऊपर मेरी तलाकण ने, अर छोरा ही जमवाऊंगी। तू के राजी हो रही सै? पैंडा ना छोड़ूं। कदे रख भी दिया करो इस फोन ने, सारा दिन फोन में लागे रहो, आँख खराब हो जाएंगी। अर आँख खराब तो होएंगी, काम भी तो इससे तो हुआ फोन ते, सारा ऑफिस का आड़े ते संभालूं। या तो है, पर को बार सांस भी लिया करें, सारी हाण फोन नहीं चलाया करें। फिर खाण में कितना होगा, सांस ले लूंगा तो? काम तो करना ही पड़ेगा, और जो काम नहीं करया तो दो गाल उड़ै जाके सुननी पड़ेंगी। या बात भी सही कहो हो, पर किमे टाइम मन्ने भी तो दो ना। बावली, तेरे खातर तो टेम ही टेम सै, बता तन्ने के चाहिए? चाहिए तो कुछ कोनी, बस नू था, थोड़ी बार काढ के मेरे धोरै बैठ जाओ, बात कर ल्यो, और वो भी चाहिए के है लुगाई ने इसतै फालतू। या बात तो ठीक है, लेकिन ब्याह के टाइम में है ना, ऑफिस में ना जान पाया और काम का बर्डन घणा हो गया, ज्यां तै ओवर टाइम करूँ हूँ, इस मारी टाइम ना देण पांदा तेरे ती। अच्छा, तो या बात थी, मन्ने ना बेरा था कि तम पेंडिंग वर्क कंप्लीट करण लाग रहे हो, और मेरी किमे हेल्प चाहिए हो तो मन्ने बता दियो, मैं हेल्प कर दूंगी। ये काम तो मैं अपने आप हैंडल कर लूंगा, तू घर ने संभाल और माँ बाप की सेवा करया कर, और तन्ने किमे काम ना आंदा हो तो भाभी ते पूछ लिए। कोई ना, मैं पूछ लूंगी उनते। ठीक सै। और मैं नू कहूं थी, वो बाजार में चलना था। बाजार में तो आज, देख, आज की छुट्टी मिली है, थोड़ी देर रेस्ट कर लूँ मैं, शाम ने नहीं चल पड़ां? अरे वो, फिर सामान घणा हो जाएगा, टाइम लगेगा, क्यों मेरे भाई का छोरा होण दो है ना, तो सामान पहले ला के रखना पड़ेगा। किमे बात कदे फोन आ सके है। किमे सांझ ने ले आवांगे, और किमे लिस्ट बना के मन्ने दे दिए, मैं आंदा ले आऊंगा तड़के। चलो ठीक सै, हाँ, न्यू ठीक रहेगा। मैं चाय बना ल्याऊँ थारे खातर? हाँ, बना ले। ठीक सै। यार पूनम, के हो गया? क्यों रोण लाग रही है तू? या भी मेरे तै पूछै है, के हो गया? सारी बातां का तो बेरा है तन्नै। मेरी बात सुन, देख, तन्नै इतना दुखी होण की जरूरत ना है यार। जब मैं खड़ा तेरी गेल्यां, फिर भी तू इतनी भड़क ले रही है। जब माँ नै मेरी तीन-तीन सफाई करवा दी, जब कड़ै था तू? जे सही साथ देणिया था तो जब दिया हो। देख, वा बात तेरे पे भी निर्भर करै थी। तू नाट जाती तो माँ की इतनी हिम्मत होती के? मेरी नाटे तै पार पड़ै है के? कितनी बार नाटी हूँ मैं, माँ के पाँवां में पड़ गई कि माँ, कम से कम बेटी तो हो जाण दे, किमे बालक ना हो, उसतै बढ़िया बेटी हो जा। पर माँ नै मेरी एक ना सुणी। अर तम जुकर माँ कह करे जाओ, कोई ना सुणता मेरी इस घर में। बात सुण। बालक होण दी आज तेरी बांझ वाली जिंदगी जीणी पड़ रही है मन्नै। पूनम, आज तक तो माँ की सुण ली है, लेकिन आज के बाद माँ की एक ना सुणनी। जो करेगी तो अपणे मन की करेगी, ना मैं कहूंगा वो करेगी। कर लिया मन की, तीन-तीन पाप करवाए बाद मन की करण का के फायदा? माँ कोनी बसण दे अपणा ढूंढ, इसतै बढ़िया है मैं अपणे घर चली जाऊं। देख, मन्नै माँ घणी ए समझाई, पर उसकै तो भूत सवार है पोते का यार। अरे इब तो उसका भूत तारणा पड़ेगा, वो काम कोना चालै, मन्नै भी देख लिया ढंग। पोते की चाहत में मेरी कुर्बानी देवेगी के माँ? यार, मन्नै तो आड़ै ती कह ली जमा, उसकै किमे होग्या तो मैं किसकै सहारै लागूंगा? देख, मन्नै कोनी बेरा। जे आइंदा माँ नै मेरी गेल इसा करा ना, मैं सच्ची बता रही हूँ, मैं आप तै तलाक देके मैं अपणे घर चली जाऊंगी। मन्नै ना चाहिए इसा रिश्ता। यार, तेरे बिना मेरा के होगा? अरे तू यो काम क्यूकर कर सकती? अरे मेरा के होण लाग रहा है इस घर में? मेरी सोची के किसी नै? मेरे पे के बीत रही है? सबनै अपणी पड़ी है, किसी नै मेरी चिंता कोना। मन्नै के चाहिए, के ना, किसी नै सोची है या बात? तू होश में तो है, के कहण लाग रही? सही कहण लाग रही हूँ मैं। मन्नै बेरा है मैं किस तरह इस घर में रहण लाग रही हूँ, के बीत रही है मेरे पे। कोई मेरा दुख दर्द ना समझ सके। देख, आज के बाद तेरे ती कोई किमे कोना कहेगा। मैं खड़ा हूँ तेरे गेल्यां। जड़ै तू कहोगी, उड़ै मैं चालूंगा। मन्नै किसी के साथ की जरूरत ना है, मन्नै एकली नै छोड़ दो, रह लेण दो मन्नै खुद। रोए रोए काम चाल जाएगा के? थोड़ी तो अपने आप पर काबू रख यार, अपणा आप नै संभाल। कोनी संभाले जावे, कितना दुख दर्द और देखूं। 5 साल हो गए अपणी शादी नै, इतनी इच्छा होवे कि अपणा बालक होवे, मेरे तै मम्मी बोले, आप तै पापा बोले, लेकिन माँ नै या चीज भी बर्दाश्त कोना। कोनी बसण दे माँ अपणा घर, क्यों कोनी समझो आप इस बात नै? मैं तो समझू हूँ, पर माँ किसकी चालै थी, पर ये बात सर तै ऊपर जा ली, इब नहीं। एक काम कर, नीचे चल। न्यू रोए रोए ना दिन ना कट्या करता। मैं आपका हाथ जोड़ूं, मन्नै एकली छोड़ दो, थोड़ी देर एकली छोड़ दो, मैं एकली रहणा चाहूँ। तो यार, न्यू एकली क्यूकर छोड़ दूं? मन्नै किसी का साथ की जरूरत कोना। जाओ आप आड़े तै। कोई ना है यार, तू सुण तो ले। जे इब के माँ नै किमे कह दी ना, आपां न्यारे हो जावांगे। मन्नै इसी माँ की जरूरत कोना, मन्नै अपणी फैमिली देखणी है, मन्नै भी तो गुजारा करणा तेरे साथ में यार। ठीक सै, सिर्फ आपके कहणे पे मान लूं आपकी बात, लेकिन आइंदा जब मेरे साथ ऐसा होया ना, मैं सच्ची में मर जाऊंगी। मन्नै किमे ना चाहिए, फिर करियो थाम अपणे मन की जो करणा है। कुछ ना हो, चल तू, मैं आप समझा दूंगा, चल। बेरा ना कड़ै रह गया, कई देर होगी बाट देखते। अरे वो खेत कान्नी भी गेड़ा मार के आणा था, मैं उसतै पहला बात ते बण जाए, समझा जाए उसनै, तो समझा। भाई, हाँ, के कहो था, क्यां तै बुला लिया? बताओ, के कहो थे? भाई, देख, कहूँ तो हूँ, पर बेरा कोनी तू समझेगा ना समझेगा। अर तन्नै तो बेरा घर में के चाल रहा है, पर मेरा फर्ज बणै है, तू मेरा छोटा भाई है, कि मैं तन्नै दो बात समझाऊं। भाई, मन्नै किमे बताओगे तो मैं मानूंगा क्यों नहीं, बड़े भाई हो आप। भाई, जै देख तेरे बालक हो ना, तू माँ नै मत बताइए। तन्नै बेरा ना माँ का, माँ के करया करै। बेरा है भाई, भाभी गेली जो कर राखी है, मैं भी जाणू हूँ अर नू भी जाणू हूँ अक थारे ऊपर कितना दुख पड़ रहा है, लेकिन इन चीजां नै माँ ना समझे। भाई हितेश, मैं तो भुगतभोगी हूँ यार, मैं नहीं चाहता कि मेरे छोटा भाई गैल भी इसी हरकत होवे। तो मैं नुए सोचूं था कि मेरे भाई तै बता दूं और वो टाइम तै पहला संभल जा। भाई संभल तो जाऊं, लेकिन तन्नै बेरा है, ये बात के लुकण की है, कदे न कदे तो आगे आवेगी। अर तन्नै बेरा है माँ का दिमाग का, चाहे अगली मर जियो अर चाहे राम उतर के नाट जियो, लेकिन वो ये काम करेगी। भाई, इसे नै तो कहा करै अक्कल पर पत्थर पड़ना, मोटी बुद्धि के काम हो हैं। अर माँ नै के बेरा कोनी अक आजकल छोरी छोरा तै के घाट है यार। पर भाई माँ की तो एक ए जिद है कि उसनै तो पोता का मुंह देखणा इस घर में। भाई, या बात तो माँ की भी गलत सै, अर उसनै भी तो सोचनी चाहिए, वा भी कदे छोरी होगी। लेकिन भाई, वो कहा करै ना, बुद्धि भ्रष्ट होवे जब नुए होया करै। यार, किमे ना सोची जाया करै उसमें। भाई, पोता देणा, वो अपणा हाथ में, इन बाळकां का हाथ में थोड़ी है। वो तो ऊपर आळा की है, वो के दे है, के नहीं दे है। अरे इसी भी हैं जिनका बाळक होंदे नहीं, वो नुए दुखी राखां आपकी बहुआं नै, बाळकां नै। या चीज माँ ना समझे भाई, अर जै इसी चीज माँ गेली बीतै ना, तो माँ नै अपणा आप बेरा लाग जा के दुख होवे है। अरे कोई इन बाळकां तै ही बूझ के देखो, के बीत रही इन पे, कितना दुख होवे है। बेशक चाहे ना भाई, वो कहा करै, बाळक का मुंह नहीं देख्या हो, लेकिन माँ की ममता है ना, जब पेट पड़े है ना, जब तै चालू हो जाए है। भाई, इब तो पहली जो सुण ली ना, वो सुण ली माँ की, पर आगे तो मैं नहीं सुणूंगा। मेरे पै मेरा घर नहीं खोया जावैगा। भाई। अर घर तो खुवै वो खुवै, पर वा नू दुखी कोनी देखी जा मेरे पै। भाई, बात तो तेरी भी सही है, लेकिन अभी माँ के स्यामी भी तो नहीं बोल सकते, अपणे ये संस्कार थोड़ी हैं। भाई, संस्कार तो कोनी अपणे इसे, पर नू बता, इसे इसे काम होंदे के देखे जावैं हैं, अर वो भी तो पाप होण लाग रहा है। अर इतना बड़ा पाप नै आपां नू देखांगे, तो ऊपर आळा कुकर माफ करेगा आपां नै? कोई बात कोनी भाई, तू हिम्मत राख, जो होगा वो भगवान ए देखेगा अर वो अच्छा ही करेगा, कदे किसे के लिए उसने बुरा नहीं होण दिया है। ठीक है भाई, मैं यही समझाणा चाहूँ था तेरे ती। ठीक है भाई, टेंशन ना लेवे, तू अपना काम कर। और ठीक है भाई, जाए। कुकर समझाऊं इस माँ नै, कती बेड़ा गर्क करे घर का। मनीषा। हाँ माँ। बेटा जी लाग रह्या सै ना? हाँ माँ। अच्छा, अर तेरी माँ तै बात होई थी? हाँ माँ, बात होई थी। अर कह थी को दिन खातर आ जा। क्यों, मेरे भाई का टाबर होण नै हो रहा ना, तो इस मारे जाणा है। मन्नै इन तै कही थी, सामान भी लेके आणा, बाजार में जाणा। बेटी, तेरी तो भाभी कै बाळक होंदो सै। अर एक बात तन्नै भी कहूँ सूं लाडो। हाँ माँ। भगवान दिन चढ़ ज्या, सब तै पहली मेरे तै बताओगी। हाँ माँ, बता दूंगी। खाण पीण का जो मैं ध्यान राख सकूँ ना, इसा कोई भी ध्यान कोनी राख सके। या तो सही माँ, इस घर में बड्डे भी आप ही होगे, आपनै घणी नॉलेज है, के खाणा है, के पीणा है। जिब्बे तो। अर फेर कदे ना सब तै पहल्या उसनै कोनी इसा ज्ञान सै क्यां का भी। अर एक और सै, इस हाल में काम भी कम करणा चाहिए अर ज्यादा खाणा चाहिए, अपणा शरीर का ध्यान देणा चाहिए। माँ, पूनम भी तो मेरे तै बड़ी है, उसनै भी इन बात का ज्ञान पाओगा। उसनै तो दो कौड़ी का भी ज्ञान कोनी बेटी, क्यां का नाम ले सै तू? उसनै ना बेरा क्यां का भी। जिब्बे तो तन्नै सिखाऊं सूं, पहले ही बताऊं सूं, फेर तड़कै नू नौबत ना हो, माँ तन्नै के बताई थी मेरे तई। अच्छा माँ। हाँ। कोई बात कोनी माँ, मैं थारे तै बता दूंगी। ओड़े पड़ोस में बहू आई थी अर उसकी सासू नै बात कोनी बताई। वा इसी होई राम की करणी, भगवान नै सुथरी चीज दे राखी थी। अर वा बोझ बाझ ठाण तै बेरा ना के सूत बैठे, वो बाळक भी कोनी रह्या। अर वा बेरा ना कुकर के ऊंच नीच होई। मैं तो न्यू कहूँ सूं बेटी, पहले ही बता लेणी चाहिए बाळक नै, जो अपणे चेत में रहवै। हाँ माँ, या तो आप सही कहो हो। अरे तेरी भाभी का बाळक कद होगा, न्यू बता मन्नै। बस 3-4 दिन का टाइम दे रख्या है। 3-4 दिन का? मन्नै बेरा है कोनी, समझे तई वो। मन्नै आप तै बताई तो थी माँ। ए बेटी, कोनी दिमाग में रही, 20 ढाळ की दुविधा रह सै। वही बात सै नी, देणा, धरणा, करणा, सारा दिन लागी रहो सो। या तो के नाम सै। हाँ। ओ माँ, एक बात और कहूँ थी मैं। के बेटा? ए, के किमे रपिये दे दो, अर वो टूम धर राखी ना आपने मेरी, तो जाऊंगी, पहर जाऊंगी, सुथरी लागूंगी। आप आली अलमारी में धरी है। बावली बेटी, मैं टूमां का के करूंगी, मन्ने के जाड्डा लागे सै? तेरी टूम सै, तू किसे टेम पहर, किसे टेम धर, ताली ओड़े पड़ी सै लॉकर में ही। माँ, आपने बेरा है ना, मैं आपकी अलमारी में हाथ ना मार सकती। वा अलमारी तो आपकी है, अर ऊं भी 2 मिनट लागेंगे, लगा के चाबी काढ़ के दे दियो। बेटी, यो तेरा मेरे आली बात कित आगी? आज तो कह दी सै, अर आइंदा ना कह दिए। यो घर, यो वार, सब किमे तेरा ए सै। मन्ने तो सिर्फ दो रोटी चाहिए सै, वो टेम पे दे दिए तो खा लूंगी, ना बैठी रहूंगी। या तो सै माँ, पर घर तो आपका ही है यो, दो रोटी के मतलब हो था? मनीषा, तै तो बेटी बार बार कह के या बात पराई करे मन्ने। घर तेरा ए सै, मेरा के सै बेटी, मेरा तो घणे दिन हो लिया। मेरा था मेरी सासू का आगे, इब मेरा आगे थारा सै, म्हारा के सै? मन्ने तो टाइम पास करणा है, सत्संग में जाके कर आऊंगी। अर आज नू भी ग्यारस सै। हाँ माँ, या तो ठीक कहो। अर ऊं भी थारी के उम्र रह री काम करण की, हम दो दो रह, हम आप कर लेंगे काम। जिब्बे तो श्याम बाबा का सत्संग होण लाग रहा मंदिर में, अर मैं तो उड़े जाऊंगी, काम धाम कर लियो। हाँ माँ। और जो मन्ने बात बताई है ना, उस पर तो खास कर ध्यान रखेगी। और बाबा श्याम की प्रसाद ले आऊंगी, वा तन्ने खुआऊंगी, बाबा जरूर सुनेगा। ठीक सै माँ। फिर खट्टू श्याम जी पर चलांगे। ठीक सै माँ, थम चल जाओ फिर, कदे लेट हो जाओ। हाँ ठीक सै बेटा, जा कर ले तू इतना काम। मैं तो न्यू सोचूं थी, दो घूंट चा की दे दे रे। लाऊं माँ, बना के लाऊं मैं। तो फिर चली जाऊंगी। तावली से बना ले बेटी मेरी, थारी पाछे बना लियो। पूनम। हाँ। के बात? क्या हो गया? तेरे तै मैंने के कही थी, तू सिर्फ रेस्ट कर, बाकी सारा काम मैं आप कर लूंगी। मनीषा, ये डॉक्टर है ना, ये तो खामखा का डर पाड़ दिया करे, रेस्ट करो, नू करो। तन्ने बेरो है, काम करूंगी तो थोड़ी एक्सरसाइज और हो जाएगी। इतने पढ़े लिखे हैं, एमबीबीएस कर रहे हैं, कोई किमे कर रहा है, कोई किमे कर रहा है ना, उनमें दिमाग है कोनी, म्हारी पूनम में दिमाग है, है ना? तू ही स्याणी जामी बस एक। बावली, डॉक्टर ने कही है ना, काम करूंगी ना, थोड़ी एक्सरसाइज हो जाएगी शरीर की। घणी स्याणी मत ना बने, एक्सरसाइज करनी है ना तो तड़के जल्दी उठ के ना छात पे घूम लिया कर, 10 चक्कर इन्ने काटे, 10 चक्कर इन्ने काटे, होएगी एक्सरसाइज, बता। अच्छा ठीक सै, कोनी करूं बस। हाँ, और मैं नू कहूं थी, वो के नाम करे, आए महीने ना डॉक्टर के जाके चेकअप करा लिए और अल्ट्रासाउंड भी करा के आणा है। और एक चीज का खास ध्यान रखना है, वो है खाण पीण का। ठीक सै दादी माँ, मेरे तै ज्यादा ज्ञान तो तन्ने हो रहा है। ओहो, एक या है तो कसर रह रही है कि मैं भी माँ ना बनी। बाकी तन्ने बेरा है ना, मेरे भाभी के ग्यारस की छोरी हुई थी, तो मन्ने पूरा एक्सपीरियंस हो रहा है। नू क्यों देखण लाग रही है पागल? ये तो खुशी की बात सै। अर एक बात और सुन ले, तेरा किमे भी खाण पीण का जी करे तो सीधा मन्ने बताओगी, ठीक सै ना? अच्छी बात है मनीषा, तेरी भाभी के घर में लक्ष्मी आई है। किसी का तो इस बात की खुशी होवे है और कोई कोई इस बात तै नाराज होवे है कि उनके घर में बेटी आ गई। ये बात तो दिमाग में तै काढ दे, जो छोरे ना पसंद करदे ना, वे पागल होया करे एक तरीके तै, ठीक सै? लेकिन हाँ, जिब तै म्हारे घर में वा छोरी हुई है ना, घर में खुशियां ही खुशियां आण लाग रही हैं। और तो और, छोटला भाई नहीं है मेरा, उसने गवर्नमेंट जॉब भी मिल गई, तो हम तो उसने लक्ष्मी मानां हां। जिब तै म्हारे घर में आई है, सारा काम शुभ ही शुभ होण लाग रहा है। खास इसी सोच सबकी हो मनीषा। और मैं तो न्यू सोचूं कि ना तेरे भी छोरी हो जा, फिर है ना, मतलब आपां उसने बहुत लाड प्यार तै रखांगे। ना, नू ना सोचे तू। क्यां तै पूनम? बस किमे ना, वो कह्या करे ना, पहलपोत का अगर छोरा हो जा तो उसकी ओड़ कोना। पागल है के? देख, ना तो इसमें तेरा हाथ, ना मेरा, भगवान है देणिया, जो देंगे आपां ने खुशी खुशी राखणा पड़ेगा। और तू देख, मायूस मत ना होवे, समझ गई? और इस टाइम पर तन्ने राजी खुशी रहणा जितना हो सके, माइंड पे बिल्कुल भी प्रेशर नहीं लेणा है, रिलैक्स माइंड रह। और तन्ने काम करने की कोई जरूरत नहीं है, आराम तै बैठ, रेस्ट कर, जी करे वो खा पी, घूम फिर, यो काम है तेरा, ठीक सै? ठीक सै, कोनी करूँ काम। और जब मन्ने दिख गई ना तू काम करे है, फिर देख लिए, हाँ, वहीं पर तेरे कान खींचूंगी। बेशक मैं छोटी हूँ, लेकिन इब मैं तेरे तै बड़ी बनूंगी। ठीक सै। चल, मैं तेरे खातर ना बनाना शेक बनाऊंगी, वो पियाऊंगी तन्ने। इब्बे तो मन्ने भूख कोना। हाँ, भूख कोनी, धक्के तै खाणा पड़या करे। तन्ने बेरा है ना, डॉक्टर ने भी नू बता रखी, हाँ, दो टाइम जूस पीणे हैं, प्रोटीन वाली चीज लो, नू ल्यो, नू ल्यो। फिर अगर नहीं लोगे ना, एक बात और सुन ले, अगर तू अच्छा खाणा पीणा करेगी ना, तो नॉर्मल डिलीवरी होगी। अगर तन्ने खाणा पीणा ढंग तै नहीं करया, तो तन्ने बेरा है ना? हाँ, बेरा है। फिर ऑपरेशन तै होगी डिलीवरी, उसमें फिर पेन होगा बहुत ज्यादा। तू डरावे ना इब्बे। चल, ठीक सै। डरांदी कोनी, मैं तन्ने बताऊं हूँ। पहले हेल्थ होया करे, तो उसने ध्यान में रख। छोटी है, पर कितनी समझदार है ना। तू ये सारी बात छोड़, चल मैं तन्ने शेक बना के पियाऊंगी। चल। पहले ही कही थी मन्ने, अक बेटा तूड़ी की जगह कर ले ना, आड़े बाड़ दी गंडासा आले में। ये बता, ज्वार चालेगी, के हाथ तै काटूंगी, अक तूड़ी पर कै कटेगी ना, फिर समझ में कोनी आंदी। अर ये तो अनीता चाट भी थोड़ी रह रही सै, और भैंस ने तो चाट भी ना सरेगी कोनी। इसको माँ। के सै, डरा दी और ब्याह करके, के सै? जी ने क्यों आ रही है माँ? मतलब जी ने क्या हूँ थी? सब किमे माँ ए करेगी के? वा रही माँ, कर लेंगी काम तो। हाँ, वो तो सिर्फ दूध अर घी खाण की है तेरी बन्नो तो। अर छोटनी की बात, उसने भी ज्ञान ए कोनी, क्यों बालक सै वा। माँ, उसकी तो आसंग कोनी। क्यों, के हो रहा आसंग ने? तन्ने कोनी बेरा माँ, तू कर के रही है। मैं तो ठीक कर रही हूँ, माँ ने ज्ञान सिखाओगा? माँ तेरे पैदा ना हो रही, माँ कै तू पैदा हो रहा है, और माँ ने ज्ञान तू सिखाओगा। मन्ने सारी बातां बेरा सै, के करना सै, के ना करना। तो माँ यो काम करेगी के तू? तन्ने तीन बार तो उसका ऑपरेशन करवा लिया। हाँ। क्यों मारण लाग रही है उसने? न्यू ना मर रहे, समझ गया? अरे इसका तो तीन बार ही सै, तेरी दादी ने पांच बार करवाया था, पांचवी बार जिद भगवान ने तेरी सुनी थी, अक हाँ, ये पोता हो गया। अर बोले, एक कोनी, दो दे। मैं के किसे की बहू कोनी थी, अक मेरे सासू कोनी थी? माँ, क्यों झूठ बोल रहा है? तन्ने के बेरा? उस टाइम में ये होया भी करते। कड़छी दिखा है ना? हाँ, होया करते। अर सब किमे थे धरती पे, के कोनी था? माँ, लागे तू अपनी हरकतां तै बाज आवै कोनी। कोनी आऊं। देख लिया ढंग। मन्ने पोता चाहिए तो चाहिए, ठीक है? मेरी खुशी है मेरे पोता में, और पोता हो जाएगा, मेरा सपना पूरा, मन्ने किसे की जरूरत कोनी। मेरा बाबू आया करता ना, जे तू घर तै बाहर पां ना टेक्या करदी, वो धरया करता ना तेरे, हाँ, जितनी हिम्मत ना होई कदे बोलण की। अरे फिर मेरा बाबू कै जा पाछे, वो एक काम शुरू कर दिए तन्ने। अच्छा, तेरी दादी ने भी तो करे थे। तो तू उनके पैड़ी चालेगी के? हाँ, दादा साला ठेकरा तैयार सै, और मैं ना छोड़ूं उसने। इस घर में यह परंपरा सै, और मैं तो निभाऊंगी। इस परंपरा के चक्कर में माँ, क्यों मेरा घर उजाड़े है? तेरा घर ना तो उजाड़े। शर्म कर ले। शर्म कर राखी है, फालतू बोलण का तेरे ते हक ना दे रखा, जितना कहा जाने उतना ही बोल्या कर। माँ, वा मेरे ब्याही आ री है, ठीक सै, बजा के कोनी ले रहा मुंह ने। बेरा हमने तेरे ब्याही आ री है, तो बहू उसते पहली म्हारी भी है, मेरी भी लागे किमे, मेरे भी सपने हैं, मैं अपने सपने कोनी करूँ पूरे? मैं लोगां का खा रख्या, लोगां ते मैं दे के आ रही पैसे, वो भी तो मैं किसे हाथ उल्टे लेऊंगी, कद आओगा वो टेम है? माँ, जोण सा पोते का लालच में तू ये सब करण लाग रही है ना, काल ने किमे हो गया ना, ये लोग जो तेरे ते आज कहवे हैं, वे तन्ने गाल देंगे। किमे ना होवे, उल्टी सोचा कर तो उल्टी बण्या कर, अच्छा सोचो अच्छा बनेगा। ठीक है, तेरी सोच घटिया है, इस बुद्धि में काढ़ ले। क्यां तै कोनी तेरा फतूर बढ़ रहा सै न्यू ए, किमे हो गया तो, न्यू हो गया तो, के होगा? बिजली पड़ेगी। माँ, उसको उठ के भी कोनी चाल्या जांदा उस पे। क्यों? खावे है रे, खावे क्यां तै कोनी? मन्ने तो न्यू कोनी भावे, काम करदे नी तो आवे जोर। बस ठाली बैठी ने भावे कोनी, तो धक्का तो मेरे बना थूरी जावा। माँ, उसकी देह में जान होंदी, वा भाज भाज काम करदी। ओहो। अरे आजकल का खाणा पीणा तन्ने बेरा है, ऐसे ऐसे काम होया पाछे, फिर किमे करण ने भी जी करे के? बेरा ए कोनी था, लागे सै। तू तो उसकी लुगाई सै और वो तेरा लोग सै। सारी बात तन्ने बेरा सै, उसने तो ज्ञान ए कोनी क्याहें का भी। माँ, तन्ने तो हर बात उल्टी लेके चालनी, पर तेरी मेरे लिए समझ में कोनी आंदी लागे। कोनी आवे, और क्यों सिखाण लाग रहा है? या पट्टी होरे किसे ने जाके पढ़ाइए, समझ गया? या ज्ञान की पुड़िया तेरे धोरे राख, मेरा गला खोल है। तो आज की मेरी भी सुन लिए, आज के बाद जो उसते किमे कह दी है, मैं इस घर में एक मिनट नहीं रहूंगा, या बात ध्यान रख ली। आड़े एकली रहिए। अच्छा, किसका के लेगा? तेरा ही खोवेगा, मेरा किमे ना सै। और बाहर पार ना पड़या करे, घर में पार पड़ेगी चाहे कित्ते हांड्या। माँ, चाहे मन्ने मांग के खाणा पड़ जाइयो, मांग के खा लूंगा और खुआ दूंगा। ठीक सै, मैं इस घर में एक मिनट भी ना रहूं फिर। आखिरी में ठाया तो दूंगा ए, फ्री का तो ना मिल्या। अरे तो बाहर रह के मांग के तो खा लूंगा, आड़े तेरे की ढाल पाप करके कोनी खाया जा मेरे पे। पाप? पाप पे करण लाग रही और करण के लाग रही? कौन सा पाप है यो? न्यू तो बता दे, यो पाप है? तेरी भलाई की करूँ हूँ, तीसरे दिन जमाइया का झोला तेरा कंधे टंग जाएगा। माँ। क्यां तै कोनी तेरे समझ में आ री? जब छोरी होगी तो के बिजली पड़ जाएगी? चुप है। छोरी का नाम मेरे घर में नहीं होना चाहिए। माँ। सिर्फ नाम हो तो पोता का। छोरी घर में लक्ष्मी का रूप हो। कोई लक्ष्मी लक्ष्मी कोनी आड़े, लक्ष्मी होगी। जिस टाइम माँ तू होई, जब उस टाइम मेरी नानी जै तन्ने मरवा देंदी, तो तू इस घर में बहू बन के आ जांदी के? के बोल्या? अक मेरी नानी जै तन्ने मरवा देती तो तू के इस घर की बहू बनती? वाह जी वाह, बहुत बड़ा सवाल करया तन्ने तो। आपणी माँ तै अर औलाद इतना बड़ा सवाल करया करे। तेरी अकल घास चरण जा रही है के? माँ, सवाल आले काम करे है तू। अर आज की लास्ट कही मान लिए मेरी। जै आज के बाद उस कानी लखा भी गई ना, तो मेरे तै बुरा ना जाणिए। जाण राखे तेरा काम करे ने। के समझूं मैं तेरे बरगां ने? करणा हो मन्ने करणा ए सै। अनीता, सोच एक बात, इसका मतलब लागै सै, वो पेट तै सै। अर जिद्दे या बात कह के गया है वो, अक उस कानी लखा भी मत जाइए। लखा लखा कोनी, मैं तो देखूंगी आंख खोल खोल के। अर चाल अनीता, ये बात कर तू उसतै, चाल के रहा है। पूनम है। कैसी कपाटी लाग रही है? बैठ जाओ। के बैठ जाऊं? अर सुण, दिन चढ़ रहे हैं। ना माँ। झूठ ना बोले। बिना दिन चढ़े अमित इतना रोला ना करे मेरे गेल। आज तेरे कारण इतनी झगड़ा करके आया हो। माँ, के चाहो फिर थम? मैं वो ही चाहूँ जो गेल चाहया था। लेके जाऊंगी एक बार। कोनी जाऊँ माँ। तू तो, तेरे तो देवते भी जाएंगे, घसीट के लेके जाऊंगी। बस माँ, बहुत बर्दाश्त कर लिया। तो? इब कोनी जाऊँ। मैं न्यू कहूँ सूं, लातां के भूत बातां तै ना मान्या करे। घसीट घसीट के जाऊंगी ना, जिद आपे सीधी हो जाएगी। क्यों करण आराम लाग रही है माँ तू? मैं तेरा ही भला चाहूँ। मेरा मैं कह भला दिन की हूँ। माँ, जे तू मेरा भला चाहवे ना, तो ये सब ना करे। इस घर में कदर जिबे होगी, जिब मैं पोता दे देगी। इतना कोई कदर कोनी। मैं चाहूंगी, वो ही होगा इतना। माँ, दुनिया की नजरां में बांझ हूँ मैं। अब उनने के बेरा कि आप मेरे बालक होण कोनी देओ। मैं ना होण देती, जाण दे ना छोरा। बता। माँ, सै तेरे हाथ में। कितनी बार कहूँ तेरे तै, जे मेरे हाथ में होता तो मैं कब का तन्ने पोता दे देती। तो मेरे हाथ में है, जो मैं कहूँ वो भी काम कोनी कर दी। करके देख लिया ना माँ। कित देख लिया? तू जो कहवे करण लाग रही माँ मैं। बात सुन ले, एक जगह तसल्ली करी सै, अर ओड़े लेके जाऊंगी। ना माँ। हाँ। माँ। ना कोनी, हाँ। माँ, तीन बार जब थमने जो भी कही ना, सारी बात मानी मैंने, पर इब की बार ना। तीन बार मान ली ना, तो चौथी बार भी मान ले। तेरी इसे बात में भलाई सै ना। बहुत पिछताओगी, बहुत पिछताओगी। और फिर तू हाथ जोड़ेगी, गिड़गिड़ाओगी, अक मन्ने यो काम कर लेना चाहिए था, मैं क्यों नहीं मानी। माँ। तो ऐसा मौका बार बार नहीं आया करे। थमने थारे बेटा से पूछी है इस बारे में? हाँ, पूछ रखी है, कह था ले जिए। इतनी पागल कोनी सै माँ, समझ गई। इसा कोनी, किसा कोनी। इस घर की बड़ी हूँ मैं, बुरा चाहूंगी, भला चाहूं सूं। अर मन्ने बेरा सै इस घर खातर के ठीक सै, के गलत सै, अर के करणा चाहिए अर के ना करणा चाहिए। ठीक सै माँ, चाल पड़ूंगी मैं। हाँ। अर तेरे कहे तै दवाई भी ले लूंगी। हाँ। पर माँ। हाँ। मैं सफाई कोनी करवाऊं। चाहे किम्मे हो, चाहे छोरा हो, चाहे छोरी, मैं सफाई नहीं करवाऊंगी माँ। तेरे कहे तै मैं चेकअप करवा लूंगी, पर ये पाप ना होण तू एक बार चाल तो सरी। माँ, मत करियो पाप बार बार। ये पाप, पाप के है पाप? मैं किमे कोनी समझती इन बातां ने। क्या के लागे है पाप? के है पाप धरती पे वे? माँ, मैं भी तो एक छोरी हूँ, तू भी तो है, क्यों कोनी समझती माँ तू? कोई ना समझूं, चाहे तू कितनी कर ले, कितनी गिड़गिड़ा ले, कितनी रो ले, आड़े तेरे आंसू पूंझणिया कोई ना है। समझ गई? समझ गई? समझ गई के? आ कोनी समझ में आई? क्यां तै पुकारण लाग रही है मन्ने? गला बैठ गया भोंक भोंक के, फिर तेरे कोनी आ रही अक्कल। ठीक सै माँ। के ठीक सै? चाल पड़ूंगी मैं तेरी गैल। आराम तै मान जाया कर। क्यों किलकी मरवाया करे, लोगां ने क्यों सुनवाया करे? भित्तां के भी कान सै, इनके भी पल्ला पड़ जा सै, फिर तेरे बात पल्ला नहीं पड़ती। बेरा ना कौन सी माटी की बन रही सै, ये सारा दलदर मेरे पल्ला क्यों गेर दिया बेरा ना भगवान ने। मेरी राह में रह रखेगी तो सुख पाओगी, ना दुखी पाओगी। दुख तो पाण ए लाग रही हूँ माँ। के है? जवाब भी करे मेरे स्यामी बैठ के। किसके आगे बैठी जवाब करे है? अनीता, 100 बार सोच्या कर बात बोलण में, समझी? सुगड़, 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 कोई मर ना रहे आड़े। जीवै जागां सां, आच्छी चीज के विचार हमारे मन में, अर भगवान देगा जरूर, अर वो लेवांगे हम, फिर मैं खिलाऊंगी, फिर मेरे सपने पूरे होंगे। कोनी खिलाऊं माँ, जै तू न्यू ए करेगी ना, तो इस घर में मातम छावैगा। खुशी तो तू आण कोनी देती माँ इस घर में, मातम ही छावैगा फिर इसमें। मैं खुश हूँ। के बोली? के बोली? बहुत होली। इतनी चिल्ला के मत बोल, जितनी पूरा हो जाओ ना, इतनी बोल ले, समझ गई? मातम सा छावैगा, फलाण छावैगा, मेरे ऊपर कह के सबके में। खड़ी हो अर चाल, इबे चाल। आऊं माँ, चल। आणा कोनी, खड़ी हो ले, चल। अरे डंडा नै उरे राखिए, गेल को लेके जाणा। चल, 2 मिनट में आ जा। माँ। हाँ बेटा। के हो गया पूनम कै? डॉक्टर नै के बताई? के बतावैं थे बेटी डॉक्टर? बाळक में धड़कन कोनी थी जमा ए। बोले के तो बाळक नै बचा ल्यो, के माँ नै। फिर? अर बोले बाळक की धड़कन ही कम हो ज्या, तो मन्नै तो पूनम ए बचाणी उचित समझी। वो कह्या करै बेटा, खोळी हो ना तो पूर तो और भी घल जाएगा। जे पूनम में कोसी बण जाए तो फिर बाळक कड़ै तै होवै। माँ, पर अच्छी भली ठीक थी पूनम तो, एकदम न्यू क्यूकर के हो गया? अच्छी भली ठीक थी, ठीक कोनी थी जिबे तो खाट में तै कोनी उठै थी वा, तन्नै के बेरा बावळी। इस बात नै तो मैं ही समझूं सूं, इस घर में बड्डी स्याणी मैं ही सूं। माँ, ना, न्यू ना हो सकता। अच्छी भली मेरे तै बात करै थी, रोटी खाई मेरे गेल, अर तेरे गेल गई है, जे पाछे उसकी तबीयत खराब होगी। तो मैं झूठ बोलूं हूँ? ना माँ, झूठ तो फिर बोलूं। ओड बड़ी लुगाई, मेरे सिर पर धोळे हैं रे, क्यां तै विश्वास कोनी हो रहा? मैं के राजी सूं, रोंदी लिकड़ी हूँ मैं ओड़ तै, भीतर पाटै मेरा भी। अक देख मेरी बहू गेल के बणी, क्यूकर होया यो काम? फिर के करूं? डॉक्टर वाई बात सै, म्हारे तै स्याणे हैं, जो जिसा उन्नै लाग्या उसा ए तो बताई सै। आगी माथे में हाथ मार के। माँ, मैं तो न्यू सोचूं थी, इस घर में टाबर आवैगा, किलकारी गूंजेंगी। हाँ, पर वे सपने धरे के धरे रह गए। सोचूं तो मैं भी न्यू ए थी, अक भगवान नै म्हारै उम्मीद करी है, दाऊ वो होगा। मन्नै के न्यू बेरा था कि यो सांग होण लाग रहा है, अर यो गेल लाग्यां न्यू सुणन लाग रहा सै। यो तो शुक्र सै मैं टेम तै लेगी, तो बहू बचगी। ना मन्नै तो पूनम की बचण की हालत कोनी लागै थी। माँ, मेरे तो बोल्या भी ना जांदा। हाँ, तो जिब्बे तो बेटी बोल्या कोनी जांदा, या तो एकली थी मैं, कोई सा गेल्यां भी कोनी जा रहा था। तो माँ, थारे बेटे नै तम कह दो ना, वो गेल चल जा, के मैं चाल पड़ूं, थम भी एकले ले गए उसनै। एकली लेगी और के गाम जाया करै, या तो शुक्र सै मैं लेगी, हर बात समझगी। भगवान का लाख लाख शुक्र सै, मेरी बहू तो ठीक सै, बहू को तो किमे कोनी है, हर न्यू करिए, उसनै किमे हल्का फुल्का बताया सै, वो करके दिए, अर चिकणा ना दिए इब्बे, चिकणा का तो खतरनाक है डॉक्टर। ठीक सै माँ, कोई ना, खिचड़ी बणा दूंगी अर वा खुआ दूंगी उसे। हाँ, हाँ, देख, री बड्डी भाण बरगा वो राखेगी, कदे ना उसनै खाण प्याण का वो ना। ना माँ, तमनै बेरा है, मैं तो शुरू दिन की उसकी सेवा करूँ हूँ। हाँ, अर मैं तो बहुत खुश थी जिब मन्नै बेरा पाट्या कि पूनम प्रेग्नेंट है। कोई बात कोनी, भगवान फेर सुणेगा नौवें महीने। आपां नै के कोई बुरा थोड़ा ए कर रख्या भगवान का। जा, उसनै बणा के दे दे दलिया खिचड़ी किमे। बणाऊं। ओहो, या तो बुळगी, कोनी बेरा पाट्या, दब गया दाबा, सही हो गया। बाळ बाळ बची या तो, जमाई उसकी डाल। माँ, तन्नै शर्म आई के? जो के करवा के ल्याई है? के करवा के ल्याई? मानी ने? के करवा के ल्याई हूँ? और अळगो बोल ले। मैं जब भी अळगा बोलण लाग रहा हूँ, ठीक है, तन्नै तो शर्म आवै कोनी, फिर करवा ल्याई ना उसकी सफाई। अरे क्यों पाप के भागीदार बणा, अरे क्यों हमनै बणाण लाग रही है? हाँ, करवा ल्याई। चौथी बार सै या। करवा ल्याई। बोल। ठीक। मन्नै तो न्यूए लागेगा तो न्यूए करवाऊंगी। अरे इसका नहीं, भगवान छोटनी का भी दिखेगा, उसका भी हो। थमनै न्यू बेरा है ना, माँ नै पोता चाहिए है बस, और दूसरी औलाद किमे ना चाहिए। भूल जा माँ, अक छोटनी का भी तू न्यूए कराओगी। मैं तेरी बातां में ना आऊं अर ना उसनै आण दूं, समझ में आगी बात? तू कोनी आण दे बातां में, वो काम मेरा सै, समझ गया? तू के बेरा कड़ै कट्टे भिड़ांदा पावैगा। मन्नै तो तेरे तै माँ कहंदे भी शर्म आवै सै। फिर क्यों कहो तू माँ? मैं तो कह के राजी कोनी माँ, लेकिन मन्नै तो इस बात की सोच हो है, बुढ़ापा में तेरा के होगा? अर मैं तो चाहूँ हूँ तेरे कीड़े पड़े अर म्हारे में तै कोई सा भाई भी तेरै हाथ नहीं लावै। ओह। जब तन्ने बेरा लगेगा अक पाप करण का नतीजा के हुआ है। मेरी आंख भी दुखणी कोनी आवे, कीड़े तो बहुत दूर की बात सै, कीड़े भी डर रहे हैं मेरे तै तो धोरै आंदे आणी। उन्हें न्यू बेरा सै अक या अपणा पेट में बहुआं के बालक नै मरवा सकै है, तो कीड़्यां नै के हाल होगा थारा? या ए तो बात सै। 100 बार सोचेंगे वे मेरे प्रति आणी। अरे या ए तो बात सै माँ। हाँ। यो भगवान भी म्हारे गेली लाग रहा है। बे तो। जो जिसा करे ना, उसने उसा कोन देंदा। किसा कोन देंदा? मेरे गेल कोनी हो कुछ भी। बेरा है माँ। हाँ, न्यू बळोगे मेरी खातर, अर मैं सही कर रही हूँ। हमने क्यां नै बळना है, हम तो तमने समझावां हां। ना, मन्ने ना समझाओ। समझ में कोनी आंदी ना माँ। समझावे। ठीक सै। काम की जगह पे दिमाग खर्च कर, मेरी बातां के ऊपर नहीं। मन्ने बेरा है मेरे घर में के गलत सै अर के ठीक करणा है, मन्ने करणा है, वो मन्ने देखणा है। मैं लुगाइयां की ताने सुणू हूँ, सत्संग में जाऊं तो, कुआ जोहड़ पर जाऊं तो, गीत बाकलिया में जाऊं तो, सुण सुण के मैं बोर हो ली। अच्छा, एक बात बता। दुनिया का खाया खाया है, दुनिया का लिया लिया सै, उल्टा बेरा ना कद करेगी। माँ, लोगां का तो काम है कहणा, तू उनकी बात क्यों सुणे है? अपणे घर पर ध्यान दे। अरे एक बात और बताऊं, ठीक सै तू ये सफाई करवावे है, खुदा ना खास्ता इनके किमे हो गया अर जब बालक ना होए, जब के तन्ने ताने कोनी मिलेंगे, जब के ये बांझ कोनी कुहाई जांगी? के बात है, इबे ये बुढ़ी होगी, अगर ना ढलण वागी इनकी, होगी 70-60 की। बात या ना होया करे माँ, जब बार बार तू ये अबॉर्शन करवाओगी ना, तो देही यूं ही खत्म हो लेगी, बुढ़िया वर्गी होगी ये। ठीक सै फेर, मर जाण दे, आट के ब्याह दूंगी, के देश पाणी का भर गया। न्यूए ब्याह जा बालक है ना। तन्ने तो पड़ी दिखे छोरी। एक बात बता, तू छोरियां ने मारण लाग रही, कौन देगा तेरे घर में छोरी अपनी? मेरे छोरे खातर तो मिलेंगी, और देश का मैंने ठेका ना ठा रख्या। और के परे हैं तेरे तो छोरे। ले भाई, आगा पाछा हांडैं, लाइन लाग रही छोरी की, ठा ल्यागी उन मत है ना। अरे लाग रही सै, तमने कोनी होगी, मन्ने तो रोज एक एक बार, एक एक बार मसां ब्याहे गए हां, इन्ने तू कोनी बसण दे। क्यों, के कमी है? सुथरी कोनी ल्या रखी, भुंडी है भी है। और इन तै भी सुणी आऊंगी। अरे ये तो अपनी जगह पे ठीक सै, तू तो कोनी। जब तेरे लखण लोगां ने बेरा पाटेंगे तो कौन अपनी छोरी ने दे देगा? मरती नू बता दे। मेरे लखण किसे ने कोनी बेरा पाटे, थम बताओगे जिद बेरा पाटेगा। ये ढोल है ना, ढकी ढक्या ना करे माँ, कदे न कदे तो फूटेंगे। फूटण दे, फूटे पाछे भी मैं आप देख लूंगी, समेट लूंगी मैं आपे। के देख लेगी माँ तू? हाँ, के देख लेगी सदा ये बात आवे। और अपना जबान है ना बंद राखिए, खोलण का मुंह किते जरूरत नहीं सै, बता दी। मेरी जबान ने तो तू डाट देगी, औरां की जबान ने कुकर डाटेगी? वो कह्या करे माँ, जब भगवान की लाठी लग गए है ना, तो उसमें आवाज ना आया करे, सिर्फ दर्द दर्द होया करे। मेरा ना हो दर्द भी, चाहे कितना ही जोर लगा लियो, कितनी ही लाठी हो, चाहे बंदा की हो, चाहे भगवान की हो, मैं ना डरती किसे ते भी। तू क्यां डरे थी माँ? तू तो शैतान की पूजा करण लगी दिखे है। तन्ने डर कोन लगदा, ना भगवान तै लगदा, ना माणसां तै लगदा, ना बातां तै लगदा। शैतान, शैतान कितना आ गया इस बात में? बोलना सीख ले पहले। न्यू कहा कर, बोलण तै पहले तोल लिया कर बात ने, के काढण लाग रहा मुंह में तै, काढ दे पाद की तरियां बातां ने। मेरी तो न्यूए लागेगी, जब कोई हक की बात कह दे ना, वो भुंडी लाग्या करे। हक की तो ना आवे कहनी, बिना हक की मैं बोलूं हूँ। मेरी जामी औलाद मन्ने सिखाओ, बोले हक की बोल्या कर। हक की वो ही बोल्या करे माँ, जिसके ऊपर बीत रही हो है। अरे जा ने, तेरा जाके काम करन बावला, मैं डरने वाली ना सूं। यो मन्ने ज्ञान सिखाओगा, आ गया गु। यार पुन्नू, मन्ने माफ कर दे, मेरे ते गलती होगी। मन्ने नहीं बेरा था कि इतना समझा पाछे भी माँ यो काम कर देगी। पूनम यार, कुछ तो बोल तू, चुप क्यों है यार तू? तन्ने तो मेरे तै वादा करया था कि उस दिन बाद तू ऐसा किमे ना होण दे। तू यार वादा तो करया था, पर तू भी तो बता सके थी, मैंने तेरे ते कही थी, पर तू गई है क्यों माँ गेला? इतना मना करने के बाद भी तन्ने थोड़ी बहुत भी नहीं सोची अक मेरे ते बता दूं कि ना बता दूं। सब किमे बेरा था थाने, के होना है, के ना होना, उसके बावजूद भी आप चुप रहे। अर माँ के आगे किसकी चाली है? आज तै पहले चाली हो तो आज चाले ना। यार, या बात मत कहो है। मैंने माँ ती कह दी थी, जै ऐसा कुछ हो गया ना, मैं इस घर में एक मिनट भी नहीं रहूंगा। पर तू बताती तो यार, मैं कुछ तो करता। कोई कुछ ना कर सके। माँ की मर्जी के आगे किसे की ना चाले। जो माँ चाहवे है, वो ही होगा इस घर में। यार, न्यू कुकर हो जाएगा? होण लाग रहा, ओ, इस तै बत्ती और क्या होवेगा? तेरी आंख्यां के सामने चार बालकां की जान ले ली माँ ने, और अभी हाथ पै हाथ धरे बैठे रहे। रो ना। नुकर। खड़ी हो तू। अरे चल, माड़े एक मिनट नहीं रुकना चाहता इस घर में। मेरा जी घुटे इस घर में। कित जावेगा? अरे के फायदा जाण का इबे? डॉक्टर ने कही थी ना तेरे तै लास्ट टाइम कि अगर अब की बार अबॉर्शन होया, आगे मेरा बालक कोनी होवे। जिंदगी भर के लिए बांझ बना दी माँ ने मैं। किमे ना, कोई फायदा कोना। अब चाहे इस घर में रहो, चाहे घर तै बाहर जाओ, किमे ना होणा। कदे माँ कोन बन सकूं मैं। रोहन, पर यार, जिसे भी हम एक दूसरे के साथ जिंदगी काट लें, पर इस माँ की शक्ल देख के मेरे आड़े धोरे ना रहा जा यार। किते ना जाणा, जो होणा था हो गया। मेरी किस्मत में यही लिख्या था, मन्ने कदे माँ बनण का सुख मिले ही ना। इसमें आपकी कोई गलती कोना, गलती तो सारी मेरी किस्मत की है। मैं इसे घर में ब्याही गई जिसमें एक कुमाता रहवे। उस तै तो मन्ने माँ कहती ना भी शर्म आवे। अर मैं तो किस्मत अपनी माड़ी समझूं कि मन्ने उसकी कोख तै जन्म लिया। किमे फायदा कोना अब इन सबका, सब खत्म हो गया, किमे ना बचा। पूनम, ये तो अपने बालकां पे नजर पड़ी उसकी। अरे कल नै अपने ऊपर हो गया ना किमे, मुश्किल हो जाएगी यार, मेरे पे ना जिया जा तेरे बिना। इसी जिंदगी जीणी भी किसने है? इस तै बढ़िया भगवान ठा ले तो बढ़िया। इतने बुरे दिन देखे बाद भी आप मन्ने एकली छोड़ दो, जाओ आड़े तै। यार, मैं तन्ने एकली ने क्यूकर छोड़ सकूं इन हालातां में? पूनम, पूनम। हाँ। कित खो रही है? किते ना, काम करके आई थी बस। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, मन्ने तेरे ते एक गुड न्यूज़ देणी है। के गुड न्यूज़ देणी है? ऐसी गुड न्यूज़ जिससे तेरा मूड भी ठीक हो जाएगा। मेरा मूड तो कदे ठीक ना हो सके, भगवान ने मेरी गैल इसी कर राखी है। खुशी तो मेरे नसीब में लिखी ही कोना भगवान ने। चल ये बात छोड़, पूछ तो सही के है गुड न्यूज़? बता दे वो भी। वो, मैं प्रेग्नेंट हूँ। सच में? हाँ। के बात, तू खुश ना हुई? तन्ने ये बात किस किस तै बताई है? पागल, मन्ने तो बस तेरे ते बताई है। मनीषा, तन्ने मेरी कसम, या बात तू किसे ते मत बताइए। अरे तो के बात होगी, काल तो पता लगणा ही है। इब्बे ना, 3-4 महीना तक तू या बात किसी ते ना बताइए। बाद में जब पेट दिखण लग जा, तो बेशक बता दिए। मेरा क्या यार, देख, मैं तेरे तै बड्डी हूँ, मैं तेरे भला खातर ही कहूंगी। इतना तो विश्वास होगा ना तन्ने मेरे पे। वा बात तो ठीक सै जीजी, पर माँ ने न्यू कही थी, जब भी इसी कोई बात होवे, तो आंदे मन्ने बताओगी। माँ चाहे कुछ भी कहो, मैं कहण लाग रही हूँ, तू तो मन्ने अपनी बड्डी भाण मानना है ना। हाँ, चल ठीक है, मैं किसे ने कोन बताऊँ। पर देख, सुन मेरी बात, जे तन्ने नू लगे कि आड़े तेरी केयर ना हो पा रही, काम कुम का बर्डन ज्यादा है, तू अपने घरां चली जाइए। ना, क्योंकि ना, किसी बात करे है, तेरी भी तबीयत खराब है और आपां हल्का फुल्का दोनों मिलजुल के काम कर लेंगे। कोई जरूरत कोना, मेरी तबीयत ठीक सै, मैं अपना आप कर लूंगी। और देख, जिसी केयर अपने घर के कर सके है ना, जो केयर अपनी माँ कर सके है ना, वो केयर ससुराल में कदे कोनी हो पाती। जीजी। मेरी बात मान ले मनीषा। बात के होगी, तू वा बता। बात किमे कोना, बस मैं तेरे तै कह रही हूँ ना, तू चली जा अपने घर। ऐसा तो ना हो सकता कि किमे बात ना हो, और तू इतनी बड़ी बड़ी बात कह है मन्ने, कोई ना कोई तो बात है। तू मेरी तरफ देख, अब मन्ने बता के बात है। मनीषा, तू नू बता, तन्ने मेरे पे विश्वास है कोना? पागल, किसी बात करे, मैं तन्ने अपनी बड़ी बहन मानूं और तू भी मन्ने छोटी बहन का दर्जा दिया करे, तो विश्वास की तो कोई बात ही कोनी इसमें। बस कुछ ना पूछ मेरे ते, जो मैं कहण लाग रही हूँ, बस तू आ कर ले, तू कोई काम नहीं करेगी। पहले मेरी तो सुन ले, मैंने सोची थी कि मैं जाकर जीजी ने या गुड न्यूज़ दूंगी, नहीं तो वा राजी होगी, फूली नहीं समाओगी। और तू है। मैं खुश हूँ मनीषा, मैं बहुत खुश हूँ, पर इस जमाने की नजर बहुत बुरी है। जिस तरह मेरे बालक के बुरी नजर लगी है, मैं ना चाहती वो बुरी नजर तेरे बालक पे भी पड़े। कोई बात कोनी, और ऊं भी पहली प्रेगनेंसी थी आपकी, दोबारा फिर कंसीव हो जाएगा, तो इसमें टेंशन लेने की कोई बात ना है, ठीक सै? भगवान फिर सुनेगा और फिर तो कोख भर जाएगी। तू रो मत ना। ठीक सै? अर ऊं भी देख, चाहे तेरा हो चाहे मेरा हो, बाळक तो सेम ही होगा। ठीक सै, तू आज के बाद कोई काम नहीं करेगी, तू बस रेस्ट कर। अर तन्ने जो भी चाहिए, तू मेरे ते बता। माँ ने इस बात की भनक तक ना होणी चाहिए कि तू प्रेग्नेंट है। ठीक सै, जुकर तू कहेगी। अर माँ ने के, किसे ने भी ना बताइए तू, प्लीज मनीषा। ठीक सै, मैं किसे ने कोनी बताऊं। इब खुश? ठीक सै, जा कर ले काम। पहले तू चुप हो जा। देख, जब नू करेगी तो मैं क्यूकर खुश खुश रहूंगी? अर तन्ने बेरा है, इस टाइम पे टेंशन नहीं लिया करे, नहीं बाळक पर असर पड़या करे। अगर तू नू चाहवे है कि हाँ, मेरे बाळक का मोटा दिमाग रहवे या फिर कोई और बात हो जा, तो देख, बेशक तू मन्ने टेंशन दे दे। ना, ना, मैं खुश हूँ अर तू भी खुश रह। अपणा अर इस बाळक का ध्यान राख। ये तेरे हाथ में मनीषा, तू इसकी कितनी केयर कर पावे। मेरी तरह लापरवाही ना बरतिए, टाइम टू टाइम डॉक्टर के पास जाइए, अपणा चेकअप करवाइए। तो तू है ना मेरे धोरै, ये सारी बात टाइम पे टाइम तू मन्ने याद दुआओगी। जो गलती मेरे पे होगी ना, वो गलती तू ना करिए मनीषा। ना, मैं भी कहण लाग रही हूँ, अपणा पूरा ध्यान राखिए। तू चुप हो जा, ठीक सै? मैं तेरे खातर पाणी ले आऊं, रुक एक बार। इसने क्यूकर बताऊं कि वो मेरा पहली औलाद ना, चौथी औलाद थी। बाळक खराब कोनी होया, जानबूझ के मारया गया था। बेटी मनीषा, खड़ी हो ले लाडो। इब कोनी खड़ी हो माँ, अर मैं इसतै नाटी थी कि किसे तै ना बताइए, पर इसने मेरी एक बात ना मानी। खागी माँ तू इसने भी, के पोता की चाहत है तन्ने? कोई होश कोनी माँ, तन्ने के करण लाग रही थी? बेटी, ए मैं के इस घर का बुरा चाहूं थी, ए भलाई चाहूं थी, मन्ने के नू बेरा था यो हो जाएगा। क्या कर दिया फिर तन्ने यो? ना चाहूं थी बुरा तू, और तू करया कर बुरा, किमे बाकी रह गया तो वो और पता और मार दे। एक बार खड़ी हो ले बेटी, एक बार खड़ी हो जा। रोड़ा कोई खड़ा होया करे के? हे भगवान, मन्ने ठा ले, मेरी बहू ने ठीक कर दे। मेरा घर तो खाया ही खाया तूने, मेरे भाई आळा ने भी खा गई तू। इब खिला लिए माँ पोता, मेरा तो कदे बाळक कोनी हो सके। अरे या, इसकी तो तन्ने जान ही ले ली। पांच पांच मासूमां की जान ले ली माँ तन्ने। मन्ने कोनी बेरा था, भाई, यो हाल कर दिया मेरे घर में। तन्ने सारा बेरा था माँ, लेकिन तन्ने कदे म्हारी सुणी कोनी। एक पोते की भूखी, आए पोता, आए पोता। के फायदा है? आए पोता, आए पोता। देखूंगा किसके न खिलाओगी, किसके लाल खिलाओगी। ए भगवान, क्या पोते की अपने छोरा का घर उजाड़ दिया, मेरा जी तो सब क्यों? इस पोते की चाहत में अपनी बहू ने खागी माँ तू। मारे थे कि आप पे मर जाएगी। बेटी मनीषा, एक और खड़ी हो जा। हाँ। ठीक सै। मैं के मार के राजी थी इसने? तू थी। मन्ने कोनी मारी, मन्ने कोनी मारी मेरी बहू। माँ, इसने तो ना मारी। अरे मेरी चार चार बेटियां की जान ले ली तन्ने, वो उसकी भी कह दे तन्ने ना मारी। मैंने कही थी माँ तेरे तै, ये पाप जो करे है ना, इनका नतीजा बहुत बुरा होगा, लेकिन तेरे समझ में कोनी आई। बेटा, मैं थारी गुनहगार सूं, जो सजा दोगे मन्ने वा मंजूर सै, मन्ने मार दो। इस तै बत्ती के सजा मिलेगी माँ तन्ने? घर बंद कर दिया। हमने भी पाप का भागी बनाओगी के माँ तू? सजा तो हमने मिलण लाग रही है। इसी कुमाता, हमारी माँ, हम माँ कहन थोड़ी शर्म आवै सै तेरे तै। माँ। बेटी, बेटी, एक बार मेरी बहू ने खड़ी कर दे, एक बार खड़ी कर दे। माँ, गाड़ा माणस कदे उल्टा ना आया करे। ना। और मनीषा चली गई। किमे कोनी, मेरी बहू खड़ी होवेगी। बेटी। माँ, बस करे ड्रामा। सब खत्म कर दिया माँ तन्ने। तन्ने अपने हाथां तै इस घर का नाश कर दिया। बेटा, मैं के न्यू चाहूं थी? अरे, मैं तो इस घर की वंश बेल चलाना चाहूं थी। मन्ने न्यू कोनी बेरा था, मेरी बहू है चली जागी। इब चला लिए वंश बेल। देखूंगा कुकर चलावेगी। अर मेरा तो इसा जी करै है, तन्नै मार दूं, लेकिन फेर भी लोग मन्नै गाळ देंगे अक एक बेट्टे नै आपकी माँ मार दी। तेरी किसे नै ना दिखै माँ, अक तन्नै कितनी हत्या कर दी। बेटा, जो मन्नै सजा दोगे, वो ए मन्नै मंजूर। माँ, हम कौन हां सजा देणिये? सजा तो तू हमनै दे। इस घर की बड़ी जो रहेगी तू, क्योंकि गलती अब म्हारे तै हो रही है, जो हमने तेरी कोख तै जन्म लिया। अर माँ, या भाभी बांझ बणी ना, इसतै बढ़िया तो तू रह जांदी बांझ, तो ठीक था। तन्नै उस दर्द का भी बेरा पाट जा अर म्हारी जिंदगी। माँ। के कहूँ तन्नै मैं? बस बेटा। माँ जो रहेगी। बस। भाई, जो हो गया, हो गया, पर इब इस घर में आपां नहीं रहवां। और तू भी म्हारे गेल्यां चाल लेगा, या एकली आड़े मरेगी। ना बेटा, इसा कोई काम कोनी करूँ रे मैं, जो थारे दिल में ठेस पहुंचे। माँ, इब के कसर रह रही है? सब कुछ खत्म कर दिया माँ तन्नै। चल भाई, खड़ा हो ले, इसने भी ले चल।